ले भाई स्याणी, एक जिम्मेदारी तै तो होगे मुक्त। छोरा ब्याह दिया, त्याह दिया, इब या छोरी छोरी हो रह रही सै, इसने ब्याह देंगे, गंगा जी नहा लेंगे। या तो स्याणा तू ठीक कह है, एक जिम्मेवारी तै तो होगे मुक्त, पर छोरी का इब के तगाजा है, इब तो वा पढ़ै है, ब्याह देंगे उसने भी। इसकी हाण की सारी छोरियां का ब्याह हो लिया, अर फेर इसा रिश्ता देखेंगे, आगले पढ़ा लेंगे, के दिक्कत सै? ब्याह पाछे तो पढ़ ली, छोरी घरवासे में उलझ कर रह जाएगी। सारे आदमी एक ढाल के ना होया करै, कोई परिवार किसा हो है, कोई किसा। अर तू के मेरी कोई बात मान्नै सै? ठीक सै, ब्याहण रात आओगी उस दिन कोई ना रोक सकता, ब्याह देंगे उसने भी। पर मैं तो इब कत्ती फ्री होगी, मेरा तो इसा जी करे है इब अपने सपने पूरे करूं। हाँ, जब कर ले सपने पूरे, कुण नाटै है? इब तो घर संभालण आली आ रही सै, अपणे मंदिर में जाया कर अर भजन करया कर। भजन कीर्तन तो ऊँ भी करूँ थी मैं, पर मेरे तो और सपने हैं, वह पूरे करने हैं। और कुण से सपने हुए? अच्छा, पोते पोतियां की कह है तू। अरे वे भी हो जाएंगे टाइम सर, फिर अपणा आराम तै दोनों जणे खिलाया करांगे। पोते पोतियां खातर मन्ने के जरूरी है जड़ में बैठणा? पोते पोती तो टाइम पे आप हो जाएंगे। सपने तो मेरे बहुत सैं जो पहले पूरे ना होए, भाई पूरे करने हैं। तेरी बात मेरे दिमाग के ऊपर तै जा सै, मन्ने ना बेरा किस चीज की बात करण लाग रही सै। चल, वार होण लाग रही है। स्याणा, थोड़ी समझण की कोशिश करो, फेर आप बिना कहे समझ जाओगे मेरे के सपने हैं। 25 साल हो लिए ब्याह नै, जब इब तई समझ में ना आई सै, आगे के समझ में आओगी? ऊँ भी बूढ़े हो लिए, छळ्यां में लाकड़ी ऊँ जाण हो रही सै। इब तो पहले छळ्यां में लाकड़ी कित जांगी स्याणा, इब तो जिंदगी जीण के दिन आए हैं। किस जिंदगी की बात करण लाग रही सै? आगे बुढ़ापे की। अरे गोड्यां में दर्द, बाळकां की चिंता, सौ ढाल की टेंशन रहवेंगी। इससे तो बढ़िया अपणा राम जी धोरै चले जाओ ना, वो ठीक रहेगा। बुढ़ापा आण में भी कसर रह रही है, न्यू डाई करके कै दिन जवान रहोगे? इब्बे गाम आळां नै भी ना बेरा सै अक मेरे बाळ धोळे हो लिए, पर तू रुक्के मार मार के तू दुनिया आगे बता देगी। इब घर कहन हो ले, देखिए कितना घाम पड़न लाग रहा सै। बाकी तन्ने कर दी भड़क है मेरे, बेरा ना कुण सी जिंदगी की बात करण लाग रही है, खर्चा तो ना करवाओगी? तेरे भी खर्चे की टेंशन है, छोरा कमाण लाग लिया जब भी। मैं भी तो कमाण लाग रहा सूं इब्बे। हाँ तो फेर बता के तो जांदे, अक मैं जाऊँ हूँ, मैं उड़ै बाट देखूँ बैठी। अस्पताल में रोटी देणी थी यार, इस करके मैं जल्दी लिकड़ गया। मौसी एडमिट हो रही 3 दिन की। अर छोटी छोटी बात पै नाराज ना होया कर, के बात होगी जल्दी आ गया तो। अच्छा, इब ठीक सै मौसी? हाँ, है, आराम है इब। फिर कल आओगे कॉलेज में? हाँ, आऊंगा, क्यों नहीं। ठीक सै। और मैं न्यू कहूँ थी, बात करी थी के थमने घर क्यां तै शादी खातर? करूँगा यार, सही टाइम का इंतजार करूँ मैं, सही टाइम आण दे, फिर अपना आप कर लूँगा मैं। कब बात करोगे? एक बार जिक्रा तो कर दो, ताकि फिर मैं भी बोलण जोगी हो जाऊँ घर क्यां नै। थोड़ा सा वेट करूँ मैं सही मौका का। ऐ है, कल कॉलेज में आओ तो मन्ने जवाब मिलना चाहिए इस चीज का कि माँ के बोली और बाबू के बोल्या। छोटी छोटी बात पै जिद ना लाया कर। थारे खातर छोटी बात होगी या, मेरे खातर बहुत बड्डी बात है। मेरे खातर भी बड्डी बात है, जिबे तो जबान कोनी पाटदी। बाकी तू टेंशन ना ले, आज हिम्मत सी करके नै मैं पूछ लूंगा माँ नै भी बाबू नै भी। ठीक सै, भाभी बोलण लाग रही है जोर जोर तै। कल कितने बजे आओगे? टाइम तै आ लूंगा मैं। ट्रेड फेयर में चलां कल, ट्रेड फेयर का मेला लाग रहा है, टेंशन ना मानै, पूरा दिन फ्री हाँ। सच में लेके चलोगे? हाँ हाँ, लेके चलूंगा, क्यों नहीं। ठीक सै, तो फिर मैं जल्दी आ जाऊंगी। भाभी नै कह के सोऊंगी, कदे नींद ना खुले। हाँ हाँ, ठीक है, जल्दी आ जाइए, बस स्टैंड पर लेण आ जाऊंगा मैं, हैं? ठीक है, बाय। ठीक है, बाय। कर लियो बात। हाँ हाँ, कर लूँगा बात, याद है मेरे। ठीक। ठीक। भाभी। हाँ। मैं न्यू कहूँ थी, सुबह मन्ने बखत तै ठा दियो। के हो गया, किते जाणा है के? हाँ, कॉलेज में तो जाणा ही है, पर फंक्शन है, ज्यादा जल्दी जाणा पड़ेगा। मैडम ने कही थी, अक तू बखत तै आ जाइए। अच्छा, फेयरवेल फंक्शन वगैरह है के? ना ना, फेयरवेल कोनी, कैजुअल पार्टी है। अच्छा, ठीक है फिर, न्यू करिए, आज पढ़ण की टाल मार दिए, जल्दी सो जाइए, सवेरे बखत तै उठणा है ना। हाँ। फिर आँख नहीं खुल पावेंगी तेरी। जद्दे तो आपने कहूँ हूँ मैं, अक मन्ने उठा दियो। मैं आके ठा दूंगी, लेकिन इब रोटी खा के ना सो जाइए आराम तै, ठीक सै? ठीक सै। 2 दिन पाछे पढ़ लिए, इतना पढ़ना भी अच्छा कोनी होता। सारी हाण पढ़े जा है तमन्ना। या बात भाई सुन लेगा ना तो रोले भी करेगा। हाँ, के बेरा के करेगा, कुछ कोनी कहवे। न्यू कह देगा, उल्टी शिक्षा दे है मेरी बेबे ने। एक दिन ना पढ़ेगी तो क्या हो जाएगा? आंख्यां के नीचे काले घेरे हो जाएंगे। अच्छा। ना ना, ब्याह तै पहले ये तो ना होण दूं मैं। हाँ। रोटी खा ली के बाबू हर ने? किसी ने भी रोटी कोनी खाई है। जा, जाके कह दे सब ने रोटी खा लेंगे, और तेरे भाई ने भेज दिए एक बार, ले जाएगा सब खातर रोटी। ठीक है। काजल बेटा। हाँ बाबू। ला चाय बना दे, फेर मन्ने खेत में जाणा सै। चाय तो बनाऊं बाबू, माँ कित गई? घर नै कोन्या? ना, मैं तो तड़के तै उठी हूँ, जब तै मन्ने माँ ए कोन देख ली। कमरे में गई थी, मखा ले पूजा करती होगी। ए, वो आज ग्यास नहीं सै, मंदिर में जा रही होगी, और कित जाती। घर में भी तो मंदिर है फिर, और दिन तो घर में ही करया करती माँ पूजा। ए, उड़े भायली भुयली मिल गई होंगी, उड़े बैठ गई होगी, तू तो खामखा चिंता कर रही है। ले बाबू, तड़के देखी थी मन्ने, इब लोग कोनी आई, सिर पे घामड़ा आ लिया। आ जाएगी, तू चाय बना दे। चाय तो बना दूंगी बाबू, फिर न्यू है, तड़के तड़के घणा ए काम हो जा है। थारे बेटे का टिफिन पैक करना, फिर तमन्ना भी कॉलेज में जावे है। माँ बैठी दिखे जा ना, सहारा सा लाग जा है, थोड़ा काम करवा दे नून पून का। या बात तो सही है बेटा, कोई ना आ जा है, मैं समझा दूंगा उसने। अर जै फिर भी घणा ही काम है ना, तो बता दे, घेर घार का मैं कर आऊंगा। ना ना बाबू, काम आली कोई बात कोन्या। फिर नू है, मन्ने तो खाट पे भी बैठी दिखे जा ना, तो न्यू हो जा भाई माँ बैठी है, टिफिन भी पकड़ाना पड़े तो कह दूंगी भाज के दे आ। तू काल मतना माने, मैं कह दूंगा। ये बना दे चा, मन्ने वार हो जाएगी। बनाऊं बाबू। ठीक सै। कित गई भाई लुगाई? आ जाएगी। इब तो मिल गई होगी शांति मेरी बेइज्जती करवा के। तेरी क्यां में बेइज्जती करवा दी? मैं क्यां तै गई हूँ कॉलेज में, और उई में ही जाणा जरूरी था के जड़े मैं जाऊँ हूँ, और कोई कॉलेज कोनी पाया तन्ने? क्यों, वो कॉलेज तेरे नाम हो रहा है, अक उसमें तू ही जा सके है? क्यों बुढ़ापे में तेरी शर्म ढिसड़ रही है? देख, गांव में क्यूकर देखण लाग रहे हैं, क्यों बेइज्जती करवावे है? देखी जांगे, गाम के मेरे बोरी गेर के जा हैं, अक गाम के कहे में चालूंगी मैं। अरे तो तन्ने जरूरत के है पढ़ाई करण की, नू बता दे ना माँ। माँ कहंदी आणी भी शर्म आवे तन्ने। मेरे भी सपने हैं कुछ, अपने सपने पूरे ना करूं? ये कौन से सपने हुए, बता। क्यों, जो मैं पहले ना पूरे कर सकी, वही करूंगी। तो पहले ही ना कर लेती। ये बालक कॉलेज में जावेंगे, तू जावेगी? पहला मौका तो ना मिल्या। परे। मौका तो ना मिल्या पहला। तो सही है, तेरे गैल तो चालना ही बेकार सै, तू मेरे साथ ही मत चाल ले बस। अच्छा, ये माँ गेल चालती हाण भी शर्म आवे है। शर्म आले काम तन्ने करे हैं माँ। बाबू, बाई। के हो गया? वा देख, ताई देख कुकर देखण लाग रही है। शर्मा ले किमे। देखे जागी ताई, शर्म आला मन्ने के कर दिया इसा? और के करेगी तू? शर्म आवे तन्ने? किसा बाणा पहर रही सै तू? अरे ये लाल होठ कर रही। कम तै कम नू तो देख ले तेरे बालक कितने बड्डे हो रहे हैं। या बालकां की उम्र सै तेरी? फिर बालक बड्डे हो गए तो सपने पूरे ना करूं अपने? अरे ये कौन से सपने हुए? बाबू ये पकड़ किताब, मैं कोनी जांदी कॉलेज में, जै या जाओगी तो। कॉलेज में जाकर मैं के तेरी किताब खोसूं हूँ? मेरा दिमाग, मैं अपने आप पढ़ लूंगी। माँ, सिर पे नहीं, कम तै कम इस चुन्नी नै गल पे तो सोहनी तरियां गेर ले। देख ले, कति सेम लत्ते पहर रहे हैं आपां दोनों, पर कितना फर्क है। कम तै कम चुन्नी तै तो ढक रही हूँ मैं। एक बात बता माँ, मजिस्ट्रेट बनेगी तू? के बेरा के बनेगी, पर मेरी बेइज्जती करवा दी सारा कॉलेज में। गाम में इज्जत सै मेरी, क्यों माटी पीटण लाग रही सै? कोई देखेगा गाम वाला के कहेगा? Our new कहा करे, पहनावा उम्र के हिसाब तै अच्छा लग्या करे है। कपड़े पहरण की अर पढ़ण की कोई उम्र ना होती। फिर एक काम करे, जब उम्र कोन्या, ते निक्कर पहर ले अर गाल में हांडे जा। तन्ने के कोई रोकणिया सै, घोड़ी हो रही है तू ते। जब मेरा जी करेगा ना, ते निक्कर भी पहर लूंगी। इस ढूंढ ने क्यों ना बसा लेती, क्यों नास की राही उतर रही सै? बाबू, जब माँ जाओगी ना कॉलेज में, तो मैं कोनी जाऊं, बस बता दी है। ए जीजी, छोह में मतना होवे। माँ, कम तै कम छोरी नै तो देख ले, कितनी छोह में भरी आई है कॉलेज में तै। के सोचते होंगे इसके दोस्त इसके बारे में? एक बात बताऊं बाबू, चाचा सुरत नै तो जी सा आ गया होगा, सारा दिन बग्गी बैठा रहे है अर देखी जा है, कौन जवान बहू टपगी आड़े को, नू बेरा ए कोनी, आज बूढ़े जवान बन रहे हैं। माँ, किमे तो शर्मा ले। मेरा दिमाग खराब मत करो, मन्ने जुकर जीना है ना, नू जीऊंगी। अर रही घर बसाण की बात, बसा दिया घर, छोरा ब्याह दिया, इब अपना संभालो घरवासा। तेरे ये लक्षण देख के जांदी रहेगी। अरे छोरी कॉलेज में कोन जावे, इसकी पढ़ाई छूटेगी। या क्यों ना जा, मैं के कहूँ हूँ इसने? माँ, अच्छा कोन लाग्या करे नू, तू के इसकी सहेली है? सहेली की के बात होई, मेरा पढ़ण ने जी करे है इब। ओ बाबू, माँ का दिमाग सटक गया, मन्ने दिखा, ढंग समझा कि या उम्र है पढ़ण की, हैं? जीणा बढ़िया जी, भगवान की पूजा कर, मंदिरां में जा। यो कॉलेज में जाण की के बात होगी? कौन सी सहेली टकर गी तन्ने जो कॉलेज में जा है इस उम्र में? तेरी कोई सी सहेली जा है के? सारी नुए बैठी हैं घर ने, अपने पोते ने खिलाण लाग रही हैं। थोड़ा सा सब्र कर ले, कोई दिन में बालक हो जागा, उसने खिला लिए फिर, तन्ने के जरूरत है बाहर जाण की? मन्ने अपने जाम दिए अर पाल दिए, इब अपने बालक ने तू संभालेगी। क्यों, ये किमे ना लागदे तेरे? अर जै तन्ने किमे पढ़ना ए सै, गीता ल्या दूंगा, ग्रंथ ल्या दूंगा, वे पढ़ घर में बैठ के तू। फिर किमे पढ़ना होगा जब बताऊं ना, पढ़ूंगी। ये ल्यो। ले, कॉलेज में जाके के माँ तू एलएलबी करेगी के जाके? वाए बीए करनी है तन्ने। भाई, घर में बैठ ले। मन्ने बहुत देख लिया यो तमाशा, मेरे बस की बात ना है और देखना। तमन्ना। माँ, मैं न्यू कहूँ डट जा इब भी और चल भीतर चल। छोड़ मन्ने, मैं अपने हिसाब ते जीऊंगी। कॉलेज में के करेगी जाके ना? पहला एनआर तो सीख ले। गाल का घर है माँ, भूंडी लागे है, चल भीतर ने। चाहे किमे लागती हूँ, तम मेरा ठेका ना ठाओ। ए नाश करेगी घर का। मान जा, सुधर जा। किमे ना धरे इन चलित्रा में। अच्छी बात कोनी है, लोग तमाशे देखेंगे। तन्ने शर्म नहीं आती रे कती भी? हैं? कम से कम बालकां कानी देख ले, ये परिवार कानी देख ले। सारी उम्र बालकां ए कानी लखाई जाऊं के? कम से कम ये बाणा ठीक कर लिया कर। के कमी है इस बाणे में? दिखे के है? एक गाम की बहू सै तू, बुआ बेटी कोन्या, ढंग तै रह लिया कर। क्यों बुढ़ापे में खराब माटी करवावे सै म्हारी? तेरी बड़ी खराब माटी होवे है, मेरे लत्ते पहरी तै। लत्ते ना बदल दे जाके, मैं इब लेके चप्पल खाल तार दूंगा। मैं ना बदलूं, चाहे कुछ कर ले शाणा। बढ़िया सै तै करना सै। सारे पिटिर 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 दिमाग खा के धर दिया। नू कहवै है स्याणा, अपना तो गोबर सही कोनी, तो गोबर तो आड़ै माटी मिल लिया, खेत में पड़ जा ना। सुनो के, क्यों बड़बड़ाण लाग रहे हो अपने आप में? एक बात बता, ये टिक्की बिंदी मेकअप करी हांडण लाग रही तू, अरे तासला ले आंदी, ये सारा गोबर एक कासे पड़ जांदा, खेत में गेरना है, लोग है ना दूसरे की मेहनत पूछ पूछ के गेरे हैं। बात सुन मेरी, गोबर गाबर तो हो जागा, तेरी माँ नहीं पा रही सुबेरे तै मन्ने घर में। बाबू तै भी पूछी थी, बोले जा रही होगी मंदिर मंदिर में। शाणा, दिन के 1 बज लिया, के इब ती मंदिर में बैठी है वा। और मन्ने तो सुरजे की बहू तै पूछी थी, मखा ए काकी, थारै आ रही है के मेरी सासू? न्यू बोली, जीजी, म्हारै तो को आई ना। अरे मार मार ब्रेक इस गाड़ी के, तू तो रुकण का नाम ए कोनी लेंदी, जा रही होगी उरे किते। ले, बाबू भी नू बोले जा रही होगी उरे, तू भी नू कह जा रही होगी उरे। कितने एक ठिकाणे सैं उसके, कित्ते भी कोनी जाया करती, चाहे तो मंदिर में चली जाया करती। क्या मेरी काकी के कौन सी जगह कोनी आज तो। तू भी बोलण जोगी है। के हो गया? उदन खेत में तै आई थी, जिन घरां में हमने आज तक एंट्री कोनी करी, उड़ै बैठी बात मारण लाग रही थी तू। नुए माँ की कोई सहेली बन गई होगी। वे तो मन्ने बोल पड़ी थी आगे तै कि आइए, न्यू सूट साट ल्या रही थी। तन्ने बेरा है ना, सूटां की दुकान है उनकी, मन्ने कितने अच्छे लागे सूट। यो सूट उड़े तै तो ल्याई थी मैं। तो फिर के बात होगी? और कौन सी चप्पल बेचने की दुकान कर ली होगी? माँ उड़ै जा रही होगी। देख, मेरे सिर पे ना चढ़े, मैं तो बस बताऊं हूँ। सवेरे बाबू के कानां में तै काढ दी थी, इब तेरे तै बता दी। जब बाद में किमे ना पाई ना तो नू ना कहियो अक तन्ने बताई कोनी, सुबेरे तै घर में ना थी। तेरे पे कोई केस कर दां ना। और रही बात खून की, बालक कोनी वा, इस्से गाम में रही है, 20-22 साल हो गए, अपने आप हांड फिर के आ जाएगी। क्यों, उसने नू चिंता तो सै कोनी अक घर का काम पड़्या पावैगा, तू करण नै सै। वा तो ठीक सै, तमन्ना भी आण हो रही है इब, वा आके पूछेगी, फिर उसतै सारी राम कहानी बताऊं मैं। किमे बताण की जरूरत कोनी, असल में तो आ लेगी। ये तू मेरे धोरै घेर में आई है, के बेरा माँ घर नै आ ली हो। चलो, देखूं मैं जाके नै। अरे एक बात सुन ले। हाँ। डांगरां दूध भी पीवै है, दो तासले भरेंगे यार, गेर दिया कर, 5-7 दिन में इकट्ठा होगा, मैं ले जाया करूंगा खेत में। तो दूध तो सारे पीवे हैं, सारा ये काम मेरे, चल गेर दूंगी, ताता ना होया कर। तासला लिया, लिया, मैं हाथ का गले में घाल दूंगा, तेरे कट रहे हो तो। शाणा, तू सारी हाण ताता ना होया कर, तन्ने बेरा है, मेरे किसी बहू पाण खातर तेरा सारा गाम तरसै है, अर मैं तेरे ब्याह ली आ रही, तन्ने फेर भी मेरी कदर कोन्या। ले, कर दिया ना वो काम जिसका मन्ने डर था। इब यो गोबर तासळ में घाल के मन्ने गेरना पड़ेगा। अर तेरी ये बात मेरे कालजे ने चीर जा है। ओहो, मैं गेर दूंगी गोबर, जाओ आप। ना, ना स्याणी, इब तेरे इतने बढ़िया हाथां में गोबर की बांस थोड़ी होने दूंगा। ये सड़ांधले हाथ थोड़े हैं, गदा गद ठा दूंगा मैं इब। चिंता ना करे, नू चुटकियां में। एक काम कर इब, तू घर ने चली जा अर जाके एक गिलास दूध का गरम कर लिए मेरे खातर। यू आया मैं। दूध तो सुबेरे सारा मन्ने कढ़ावणी में घाल दिया था, कितना ही पी लियो, सारा ताता है। ना, ना स्याणी, वो कोनी पिया जाए, उसमें तो अलग तरीके की वा स्मैल सी हो जाए है। दूध रख रखे ना चाह आला, वो तो फ्रिज में धरया होगा। अच्छा। वो पी लूंगा मैं तो। अरे बाबू की चाह क्यूकर बनाऊंगी फिर मैं? कढ़ावणी आले में तो है। उसने स्मैल नहीं आवेगी फिर? तू घणी वकील मत ना बणे। देख ले, इतनी प्यार ते 1 मिनट बोल्या था, फिर सिर पे चढ़न लग गया। जाऊं हूँ मैं तो, दूध घालूं हूँ। यो मारूंगा कड़ तू मुझे चाहे कि ना। वो तसला कड़ै पड़्या है? गोबर भी घालना पड़ेगा। मेरी सुसरी मीठी मीठी बात मारी की और बनाएगी फद्दू भाई। क्यों ना आंदी कॉलेज? कै दिन हो गए? बस हो रही है घणी पढ़ाई होगी, मेरा कोना जी करता इब पढ़ण में। जी के गैल ना चालै, पढ़ाई जरूरी है। क्यों, नौकरी करवाओगे? नौकरी तो बालकां ने पढ़ा लेगी। इतना तो आओ है फिर। मन्ने करी थी माँ तै बात। कर ली मैंने माँ तै बात। के बोली माँ? माँ नू बोली, भाई ठीक सै, ले लेंगे रिश्ता। अच्छा, मतलब ये नंबर मेरा है, मन्ने बात करनी पड़ेगी घरक्यां ताई। तन्ने करी ए कोनी? न्यूए मेरे गैल पड़ी थी उस दिन की, कम तै कम तन्ने तो करनी थी पहले, तेरे घर के के कहवैं हैं। हाँ तो इब कर लूंगी बात, मैं तो आपकी बाट देखूं थी कि आप के जवाब देओ हो। देख तमन्ना, मैंने बात कर ली है, इब तू बात करके ना पहले तन्ने ही भेजने पड़ेंगे घर के। ठीक है, चिंता ना करो, मैं भी आपने तावली खुशखबरी दूंगी। हो यार, बेरा ना ऑटोमेटिक पैर में दर्द हो गया। चल। पैर में? हाँ। के दिक्कत होगी? बस। इसा के हो गया? अरे फिर नून कित जा है पागल? रास्ता नून है, इस साइड चलना है। हाँ तो आ जा, तो चल। चल। तमन्ना, क्या हो गया बेटी? किमे ना, चलां? ये कौन है? या पड़ोस में आंटी है, आ जा। राम राम आंटी। वाह बेटी, माँ ने आंटी बतावै है। बेटा, मैं इसकी माँ हूँ और या मेरी बेटी। माँ? चल गई बे। नमस्ते माँ। नमस्ते बेटा। अरे यार, तमन्ना, तन्ने बताई भी कोनी कदे, माँ इतनी सुंदर है, इतनी मॉडर्न जमाना की है। के बताना था इसमें? अर तन्ने मिल गई होगी शांति मेरी बेइज्जती करवा के। कॉलेज तो मेरा छुड़वा ही दिया, इब के के छुड़वावेगी, जीना छोड़ दूं? इसमें बेइज्जती आली कौन सी बात है बेटी? बेइज्जती है और के है? क्यां तै आई तू गैल गैल? कॉलेज में जाऊं तो तू दिखे, घरां जाऊं तो तू दिखे, इब आड़े मंदिर में भी। मैं तो पहले ही आ रही थी, मन्ने बेरा था तू आड़ै आओगी। मन्ने बेरा है, रहण दे, चरावे ना, मेरे गैलम गैल हो रही है। और तन्ने आणा हो तो आ जी, मेरा दिमाग खराब ना करे। बता भाई, देख किस्मत, माँ तो मिल्या भी, अर ढंग से राम रूम भी ना करवाई। बेरा ना क्यां तै छोह हो रही थी माँ पे, इसा के खोट कर दिया। इसका भी गुस्सा सारी हाण सर पर चढ़्या रहा है। बोलेगा इब, क्यों ताता तावळा हो रहा है? यो घणा है ना भाईचारा, मत ना बड़े रहा करो 24 घंटे। तो बात बताओगा जब तो बेरा पटेगी मन्ने। उस दिन पटवारी के रुपये क्यों लागे थे फिर? जो डोला नू रखना था तो अगला नू कहता पिल्लर गाड़ ल्यो, घणे ठीक रहोगे ना। मेरा भाई है, मेरा भाई है, किमे कोन कह, खिंच गया, खिंच गया। ये तो आई गेड़ा काम हो रहा है, नू मारी जा कस्सियां गड्ढा गड्ढ, गड्ढा गड्ढ। तू फिर एक काम कर दे ना, वो डोले ने काट ले, मैं अपने आप देख लूंगा कौन सा चौधरी बनेगा। रहण दो, मैं उसने काट दूंगा, पाछा फिर नू कहोगे भाई गलती होगी म्हारे की, उल्टा काट देंगे, फिर उल्टा फिर खसना मन्ने तो। अरे जब जमीन तो म्हारी सै, दाब तो हो रहा सै। दाब तो हो रहा है। नपवाई थी ना पटवारी धोरै। बाबू गेल कोन था तू? अरे मैं गैल था, पर यो खामखा कब्जा कर रहा सा होता है। नू तो सर पे बैठ जा भाई वो। बंटवारे में दो कनाल फालतू दे दी, फिर भी कोनी भरता। मन्ने जो कही है वो कर ले। मैं बाजेगा ना तो बाज लिया, कोई बात कोई ना। वो मशीन आले लाग रहे हैं, इसे किल्लन ऊंचा भी पड़ा है यो, माटी ठुआ दे इसकी, आपे लांदा हांडेगा डोले। ठवा दे फिर, ये तू बड्डा हो रहा है, अपने आप देख्या कर के करना के ना करना। मैं कत्ती कोली भरे रहूंगा। चलती तो कोनी मेरी। ओ भाई, तू अपनी चला लिया करे, ठीक है। या कुकर आवाज तूफान मिल गई तेरियां। क्या हो गया ये? ओ के था बाबू, बेरा कोनी? मन्ने कुछ ना बेरा रहता ही घर में आजकल। बावला हो रहा सूं, समझ में ना आती। वा एक डोले बावलटी, उसने कम माटी पिटवा रखी अपनी। ये भी क्या कर दिया उन्हें? होना के है, उसने तो मैं मारनी कर राखी हूँ। जे इतनी भुंडी लागू हूँ तो जन्म देना जरूरी था के? तो किमे बात भी तो हुई होगी। थारा तो रोज का यो काम हो रहा सै। तेरी माँ ने कही किमे? बेबे, थारा तो फंडा समझ में कोनी आंदा। किमे बात हो तो वा बता दे ना। बात या है भाई, मैं एक छोरे ने पसंद करूँ हूँ और उसने भी अपने घरक्यां ताई बात कर रखी है। जे मन्ने इसा उसा किमे काम करना हुंदा बाबू, तो मैं आप आगे जिक्रा ही ना करती, पर मैं नू चाहूँ हूँ, थम एक बार बात कर ल्यो, मिल ल्यो, अर जे थाने पसंद होगा तो फिर ब्याह कर दियो, नहीं तो टाल। तेरे पसंद सै ना, हाँ। बस तै, मन्ने अपने बालकां के ऊपर पूरा विश्वास है। बाबू, किसी बात करण लाग रह्या तू? न्यू बता, अपनी जात का है, अपने बराबर के हैं? हाँ, हाँ। अरे मेरी छोरी में संस्कार सै, इन्हें सारी चीजां बेरा है, घटी बधी का सब क्याहें का। ना बाबू, फेर भी तसल्ली कोन्या हो तो एक बार मिल लेगा। अर रही बात माँ की, वो मंदिर में आया था मेरे तै मिलण खातर। कॉलेज में मैं जांदी कोन्या, मैं बोली मंदिर में धोक मार लेंगे, अर जो रिश्ता ने लेके बात करनी है, वा कर लेंगे। उड़े भी पूंचगी माँ, उसके आगे भी बेइज्जती करवा दी मेरी। के सोचेगा वो, अक इसी है इसकी माँ। बेटा, न्यू अच्छा लागे मंदिर में जाणा, आड़े घर ने लियावे, तसल्ली तै आड़े बैठ के बात कर ले। अर रही तेरी माँ की बात, ये तो बढ़िया सै, फेर तक लाग गई के मंदिर में जा रही थी। उस बड़ अक्कल कोनी लागी उसके, वा मेरे गैली गैली हांडे है, रीस पीटे है पूरी, अक जवान 16 साल की बण जाऊं मैं। देख लिए बाबू, उड़ती के पाँव दिखे उसके, जागी वा, डटे नहीं। न्यू जाणिए ने कोई रोक सके है के? उन्हें जाणा है तो जागी बेटा वा। बाबू, न्यू कहा करें, अलगी रांड काटड़ी मुंडे। घर का काम तो दिखदा कोनी माँ ने, अर बाहर बाहर धक्के खांदी हांडे है, यो अच्छा थोड़ी लागे है। अर छोरी तेरी भी गलत बात सै, न्यू मंदिरां मिलेगी, गाम राम आले देखेंगे तो के कहंगे बेबे, तन्ने अच्छी बतावेंगे के वे? मैं मानू हूँ भाई, मेरी गलती है, पर न्यू भी तो देख, उम्र भी तो है मेरी। अर छोरा इसा उसा ना मान लिए, संस्कारी है अर इज्जतदार घर तै। ठीक सै बेबे, म्हारे तुम किसकी बात कर रहे हो? कित जा रही थी तू? मतलब सै? क्यों, सै कोई चिंता? मैं घर की सदस्य नहीं हूँ? उदन तै न्यू कहवै थी, पाल दिए पोस दिए अपने, कमाओ, मन्ने तो कोई ठेका ना ले रख्या, इब क्या थी? इतना भी पल्ला ना झाड़ा, अक घर के सारे फैसले तम आप करोगे। हाँ तो कोनी बताते तने बाबू, कोनी बताणी ना। मन्ने बेरा है और एक ही सांग होवेगा। कुछ बात ना सै, जाके अपना काम कर ले। आए माँ। अपने फैशन पूरे कर ये, अर इन्ने न्यू राख्या कर, न्यू न्यू बखेर ले, सुथरी लागेगी घणी। अर चश्मा और ल्या दे बाबू। माँ, तूने कलर करा लिया बालों पे? देख, देख बाबू, देख, ये नीचा के किसे, ऊपर के किसे। क्यों तेरी शर्म बाज रही सै? थारा सारा ध्यान मेरे ही ऊपर है के? तो माँ, ध्यान तो तू आकर्षित कर रही सारा। तू तो बाजू में। पाड़ दो इन्ने। के कमी है माँ? ये लतड़े मैं पहरण लाग जाऊं और ये मेरे ले तू पहर ले, और भी जवान दिखेगी फिर। ए छोरी, भीतर नै बड़ ले, क्यों आड़े जुलूस काढण लाग रहे हो? माँ, कई बार समझा ली है, मान जा, बराबर के हो रहे हां। अर काल नै छोरी का ब्याह थ्या भी करणा है, अगले आवैंगे तो के देखेंगे? और के, छोरा कती सही कहण लाग रहा है। काल नै कोई छोरी देखण आला आवैगा अर खामखा तन्ने पसंद कर ले जागा। क्यों मन्ने बुढ़ापे में विधवा करे सै तू? जब मन्ने जाणा होता ना, तो जवानी में ही जा ल्यूं। लक्षण तो दिखण लाग रहे सै बुढ़ापे में भाजण के। माँ, जवानी में तो तन्ने कदे न्यू करया ए कोनी फैशन। फैशन ए तेरा मेरे आए बाद होया है, बता। जवानी में फुर्सत ए ना लागी, इन बालकां तै 16 साल की ब्याह दी थी, आते ये हो गए मेरे। के फैशन करूं फिर? माँ, हाथ जोड़ूं मैं तो, मान जाओ कुकरे न कुकरे, के बड्डा बाप की बन जाएगी तू? थारे दिक्कत के है? मेरे तो या समझ में नहीं आ रही। मेहनत करण के टाइम पर तो मेहनत करी थी, इब जब मैं ठाली हूँ तो अपने सपने पूरे करूंगी। सपने, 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 ढोसी के पहाड़ हो गए तेरे सपने। मैं सबके बारे में सोचे जाऊं, मेरे बारे में कोई नहीं सोचे। अरे ढंग की बात करे तो सारे सोचे तेरे बारे में। एक बात सुन ले माँ, तू सबके बारे में सोचनी टाल कर दे, इस घर की इज्जत के बारे में सोच ले बस। हाँ, यही बहुत है। इज्जत की सोच रखी जब इतनी डट रही हूँ। ना। न्यू। ना तो भाज जाती बाबू, देख लिए चाहिए। के भाजण में कसर रह रही है? परसों ओड़े चौधरियां बैठा था, छोटे छोटे बालक भी न्यू कहवैं थे, वो एक नई आंटी आएगी, नई आंटी आएगी। न्यू कुकर कहूँ मेरी ये माँ है। नहीं ना, जात तारणी सै हमारी। मैं भी घूंघट काढ दूंगी फिर, काढ दूंगी। तो भीतर बड़ ले, नहीं डांडे का मारूंगा तेरे। हाँ, इसा घूंघट आली। क्यां की बाट देखण लाग रही सै? मैं क्यों जाऊं? दाऊं रैली कढवाओगे इस ढूंढ की। तमने जो भोंकणा है ना, वो भोंक ल्यो, छक्का बोल ल्यो तुम। भोंकते लागां हैं बेटा, आपां तो कुत्ते जो सैं। या ऐसा एक बढ़िया ही घर में। मामा धोरै फोन कर लेंदे। अरे वो भी इसा ए सै रांडिया, सूट पहनण नै वो भी तैयार रहे परमानेंट। न्यू ए ना बेरा उसका मर्द सै अक जनाना। मेरे भाई के बारे में कुछ नहीं कह देगा। मामा तो मेरा भी लगदा होगा। फिर जो कहना है मेरे ती कह लो, घर ती क्यों पहुंचो हो? तो संस्कार तो उसे घर के चालण लाग रही हैं। संस्कार हो लिए पूरे, इब मेरी मर्जी चालेगी, मैं अपने हिसाब ते जीऊंगी। माँ, खुद की मर्जी ते किमे काम ना बण्या करे, मन्ने को किमे गांव समाज भी देखणा पड़े है। और कर लेण दे, इन्हें मन की मर्जी कर लेण दे पूरी। इब तेरी मर्जी तो तड़के सुरपे की भूख लठ मारने की हो जा, कुण मारण देगा बता? तम ना टिकण दो मन्ने, तम ना जाओ आड़े तै, मैं जाऊं। टक्कर दे तू ना दे। भोंक लो। हमने आड़े फांसी दे देगा। यो फैशन बाबू मन्ने तो किमे अच्छा लगता ना, मन्ने इसा ढंग दिखा, मन्ने मरणा पड़ेगा, नू तो काम चल नहीं गा यो। नरक हो रहा भाई यो घर, मेरा तो बड़न ने भी जी ना करता। नू कुकर काम चलेगा, सारे पल्ला झाड़ के चले जाओ हो। इस घर का कोई रुखाळा है ना, कोई किसे की मानदा। मैं भी समझा कोन्या उस दिन, अक किन सपने की बात करण लाग रही थी तू। ये सपने थे तेरे? मैंने तो बताई ए थी, आप ना ही समझो तो मैं क्या करूं? बहुत बढ़िया। ये घर ना बसाओ, तू देख लिया ढंग तेरा। ओहो, ताई घणी सुथरी लागे आज तो, के बात सै? ओ, रामफल का सै न तू? हाँ, सूं तो रामफल का ही, के बात होगी? तन्ने शर्म आवे सै? के कहण लाग रहा तू? अपणे तै बड्डा ने राम राम करया करे। हाँ ताऊ, ठीक कहे तू, राम राम करया कर आप तै बड्डा ने। अर या ताई तो लाली पाउडर ला के ना घणी सुथरी हो रही है। मेरी दोस्त है एक, उससे सुथरी लागे है। देख के राजी हो रही है, शर्म नहीं आती तन्ने कती भी? अरे अंडे में सै, अंडे में ही रह। अरे अंडे में है ना, अंडे में ही रह, बाहर लिकड़ने की कोशिश मत ना करे। ताऊ क्यों जला है? तू सुथरा होंदा तो मैं तेरी तारीफ कर दूं यार, पर तेरा तो माथा ही चांद बरगा लिकड़ रहा है। बक्कल इसा तार दूंगा, समझ में नहीं आओगी। अरे तेरे बाबू ने मिल लेण दे एक बे, उन्हें मैं बताऊंगा अक तेरा छोरा किस राही चाल रहा है। ताऊ, किम्मे ना कही मेरे बाबू ने, मैं तो मजाक करूँ था। मजाक करूँ था? कम तै कम उम्र देख लिया करे, बालक ना सै या। अरे तू भी कहूँ था ना, ढंग के लत्ते पहर लिया करे। के हो गया? इसने ताई भी तो कही है गेल। और के? सुथरी भी कही है, वो ना देख्या तन्ने? फिर ताई सुथरी नहीं हो सकती? तू घर कहन हो ले, मैं तन्ने ही बना दूंगा, ठीक है। तेरे तो मेरे नाम के सुहाणे कोन्या, तू सुथरा ना तो इसमें मैं के करूँ इब? हाँ, मन्ने क्या की सुहाण सै, बढ़िया झंडे छपवान लाग रही है गाला में। मैं तो आपने भी कहूँ हूँ, सुथरे लत्ते पहरया करो ताकि जवान लागो। और के ताऊ, एक विग लिया अर ये मूछ माछ कटवा के दाम रख्या कर। तू तो बोले मना फालतू, घर आगे ना ले चल। ये दांत रे मन्ना दिखाओ मने, घर कहन हो ले चल। हाँ चलो चलो, बहुत कामल छोरा। घर न हो ले ना, बना दूंगा कामल छोरा। तन्ने तो मैं बताऊंगा। शर्म आण आली बात पे ते क्यूकर राजी हो रही सै? छोटे छोटे बालक टोकण लाग गे तन्ने। कदे जवानी में छेड़ी थी किसे ने? छेड़े ना था वो, वो सुथरी बतावे था। वो भी छेड़ना ही होया करे। ना तो सीधा नू कह, ताई राम राम, ताऊ राम राम। एक बात बता, कोई माँ बाप ने, काके ताऊआं ने, ताई ने कोई सुथरा बता दे तो छेड़ना हो गया? ढंग की बात अलग तै कही जाया करे। उका लहजा देख्या था, की ढाल कही थी उसने। पर तेरे दिमाग में तो बात जाणी ए नहीं है। क्यों, तू हो रही बावली फैशन में? फैशन में बोली ना हो रही, यो सोच का फर्क है। तेरी सोच खराब है। मेरी सोच तो बढ़िया सै, खराब तो तेरी हो रही सै। बेरा ना किसने सलाह दी तेरे तै या, की धोरै बैठे सै। ध्यान रखना पड़ेगा मन्ने सारी चीजां का। मैं किसे की सिखाई ना मान्या करूँ, अपने मन की करूँगी। मन की करेगी तू, एक दिन मारेगी हम सब ने। जल्दी चाल दिए हो आप भी। थोड़ी थोड़ी चाय और पी लो और। पी ते ली, बहुत बढ़िया परिवार बेटा, जिसा चाहवां थे ना, उसा ए मिल गया। मैं कमी शमी हुई हो, वो गलती हुई तो माफ करियो माँ। ना ना बेटा, बहुत बढ़िया परिवार, मेरी तो बेटी सुरग में आ गई। चलो। ठीक है, मैं चालूं? ना, मैं छोड़ के आऊंगा आपने। ना, चली जाएंगे बेटा, क्यों दुखी हो? ना, ना, चली जाएंगे। कोई बात कोनी माँ, छोड़ आऊंगा मैं अपना जी। चाल, तो ना ही मानता था। ना। के है यो? के है मतलब? तू तो चुप ही रह, तेरे तै तो बाद में बात करूंगी। यो ही दिन दिखाना बाकी रह रहा था के? इब और के के दिखावेगी? के कर दिया इसा? बात तो पूरी सुनेगी। अपनी बेटी का घर बसाण तै पहले ही उजाड़ दिया। तमन्ना, के बोलण लाग रही हो? इसा कुछ कोनी। मेरे सारी समझ में आण लाग रही है। नाज खाऊं हूँ मैं, पत्थर ना खाती। अर माँ, तन्ने तो माँ कहंदी आणी भी शर्म आवे है। तन्ने शर्म आई कद कोनी? मैं रोटी खाती हूँ जब तन्ने शर्म आवे, मैं लत्ते बढ़िया पहरूं जब तन्ने शर्म आवे। तेरी या शर्म मेरा जीना छुटवाओगी। तेरे कुछ ना हो, हम सारे मर जाओ चाहे। तू जा, मैं आप देख लूंगी। तमन्ना, रुक। तमन्ना, क्या हो गया बेटा? क्यां ती रोण लग रही है? देख, यो कौन है? वो ही छोरा है बाबू, जिससे मैं प्यार करया करती। और आज इसने माँ लिए हांडै है। हैं? घर बसण तै पहला ही उजाड़ दिया। तमन्ना, के कहे तू? सही कहूँ मैं। तमन्ना, गलतफहमी तो हो जाया करे, लेकिन इतनी बड़ी बड़ी नहीं। तन्नै तो तसल्ली ए कोनी मेरे ऊपर। हाँ, हाँ, दिखण लाग रही है मन्नै। इब तन्नै मैं नहीं, मेरी माँ पसंद है। तमन्ना, इसा कुछ कोनी बेटी। शर्म तो नहीं आई होगी तन्नै? अपनी छोरी का घर बर्बाद करण लाग रही। अरे डैण भी एक घर छोड़ दिया करे। तेरे तै उम्मीद ना थी मन्नै। बस करो। के बस करूं? बहुत हो ली है थारी, इब ना सुणूं मैं। के सुणी तन्नै? के लाज राखी बता? तमने बड़ी लाज राखी है। थारे सपने खातर मन्नै के ना करया? 16 साल की घरक्यां नै ब्याह दी थी। ले। आते तम पैदा हो गए, ना मन्नै कुछ ओढ़ के देख्या, ना पहर के देख्या। अपने सारे अरमान अपने मन में दाब लिए। अरे जब मैं इन बंदिशां तै मुक्त होई हूँ, तो थारे नए बंधन लागू हो गए। इसा के कर दिया मन्नै? एक ओढ़ पहर के देखूं, कॉलेज में जाऊं, पढ़ाई करूं, के गलत काम कर दिया मन्नै? अर तम मेरे बेटा बेटी, तमनै आज मेरी गेल चालती हाण शर्म आवै है। मन्नै थारी खातर के नहीं करया? तमनै सूखे में सुआया करती, खुद आले में सोया करती। तो माँ, के बात होगी फिर? ये तो सारी ये माँ करा है, लेकिन नू बता तू, इस उम्र में और इस तरह तू चाल है और फिर नू देख है। बालकां के भी किमे फर्ज होते होंगे। रोटी छोड़ छोड़ के थारा गू मूत करया है मन्नै। जो चीज तमने मुंह में तै काढ़ी वा ल्या के दी है मन्नै। थारे सारे शौक पूरे करे हैं। और आज जब मेरी बारी आई तो तमने कुछ भी नहीं सुहारया। अर के कहे छोरी, ये इल्जाम तो मैं अपनी बेटी पे भी ना लाऊं जो तन्नै अपनी माँ पे ला दिए। इसका नाम ले तू, मैं अपने जमाई गेल गलत हूँ। तन्नै अपने बाप आगे अर भाई आगे जिक्रा करया था, के कर लिया इनने? मैं जाके तेरा रिश्ता पक्का करके आई हूँ। अरे के धर्म की माँ सोच के मन्नै छोड़ण आ गया, तो तन्नै ये इल्जाम ला दिए। इब तम नहीं, मन्नै नहीं रहना थारी गेल। माँ। माँ, गलती होगी। तमन्ना, मन्नै इब ना बेरा इतनी खराब सोच है तेरी। कोई बात कोनी जी। गलतफहमी तो किसे के भी हो सके है, मेरे भी होगी। माँ, न्यू कहा करे, माँ बाप तो बेटा बेटी ने माफ करने के बने हैं, गलती होगी। माँ, तेरी भावना हमारे समझ में आण लाग रही है। तेरा जो जी करे, तू पहर, पढ़, दोनों साथ कॉलेज में जाया करांगे। समाज के कहेगा बेटा? बाबू, समाज चाहे किमे भी कहो, यो तो बोलण का ही बण्या है। समाज खाण नै रोटी कोनी देता, ना सुख दुख की पूछण आता। हम क्यूकर रहांगे, म्हारी खुशी क्यूकर है, बस वो ये काम करांगे। ठीक सै बाबू, कोई बात कोनी है। ये तो बेबे भी राजी है माँ की गेल्यां कॉलेज में जाण नै। कोई ना माँ, आगे इतनी बड़ी भूल ना हो म्हारे तै। ठीक। माफ कर दे। तेरे मन में जो आओ ना, वो करया कर। आज पाछा तन्नै कोई कुछ ना कहवे, यो वादा करूँ हूँ मैं। ठीक है। राम राम जी सारा ने। स्टोरी थमने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। स्टोरी में दिखाया है कि एक माँ अपने बालकां ने पाल दे है, बड़ा कर दे है, ब्याह दे है, पढ़ा दे है, सारे काम कर दे है। और जब वा नू सोचा है कि इब शायद मैं फ्री हूँ सारी चीज़ां तै, तू अपने शौक पूरे कर ले, वा शौक पूरे करण चाले है, लेकिन उसने गलत समझे हैं, बेटा भी, बेटी भी, धणी भी। क्यों भाई, शौक पूरे कोनी कर सकते? जब वा थारे खातर अपनी जिंदगी, अपनी जवानी, सब कुछ बर्बाद कर सके, न्योछावर कर सके, तो थारा भी फर्ज बने है, जब उसका जी करे खाण का, पीण का, ओढ़ण का, पहरण का, तो थम उसकी इच्छा पूरी करो। जै किसी का कुछ समझ में आवे है, किसी की इच्छावां ने थम दबा के बैठे हो, मारण लाग रहे हो, तो बहुत गलत करण लाग रहे हो। जिंदगी एक बार मिले है, बार बार कोनी मिलती, उसने खुल के जीण का मौका दो। बाकी चैनल ने सब्सक्राइब कर दियो, वीडियो ने शेयर और लाइक कर दियो, कमेंट कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय भारत, जय श्री श्याम। श्याम।